14 साल ले पार्वती शिव जी के, हाँ, रद्दा देखत हे प्रभु, ते कब आँखी उघारबे? देख, आजकल के होतिस त रतिस, ये रिमा कुल फोसको तोरा संग कतको कतिस। कइसे उहाँ, कइसे आगे बेटी बर बिहाव कर रे, उहाँ मुड़ी डार रबो, कोंदा बनी, हमन अउ बना डारबो। कइसे? न कोनो पुरुष त्यागे नहीं सकती, लेकिन पार्वती कसम खा खा आय। पहिली बेटी मन ला समझा के भेजे, माता मन, देख बेटी, मरे निकलबे फेर भाग के मत आबे या, हमर लाज ला राख लेबे बेटी। ये गरीब घर के बेटी अमीर घर जात हे, अमीर घर के बेटी गरीब घर जात हे, अउ जइसे पति राखही तइसने समय बिताबे बेटी। पहिली मन उसने समझाय, आजो काल समझाथे, लेकिन आजकल के समझाई अलग हो गे। अच्छा बिदा करही ततकी जुवार कही, देख रे, तोर सास ह कहीं कहीं फोन लगाबे आधा रात, हमन तो पापा सन आबोन कथे। त बेटी जीवन बनात हे ते बिगाड़त हे। कइसे? अच्छा सीख देव बेटी ला। पार्वती, 10 साल हो गे शिव जी आँखी नहीं उघारे हे नी, तब ले पार्वती उहाँ, हाँ, शिव जी के आराधना करत हे। दू ठन चीज देख डारिस शिव जी म का, एक तो मुड़ी मुड़ी के माला पहिरे हे ददा। आई, संसार में एला गोंदा फूल के माला नहीं मिलिस या? चाहतिस ते धतुरा फूल ला पहिर लेतिस। ये का मुड़ी हे? ये बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी। संसार में हमर बेइज्जती कर दिस हे। एक ठन चीज अउ देखिस का, ओकर जटा में एक झन मई लोगन बइठे। कइसे? शादी करके लाने हे ते घरवाली सन गोठियात नहीं। अउ घरवाला के तरवा म दूसरा मई लोगन चघ गे। अउ ओला देखबे सहिबे। तुमन सहू, अभी तुमन कथा सुने ला आए, अउ तुम्हर घर के ददा मन दूसरा मई लोगन ल स्कूटी म घुमाही। अभी कइसे सीट ले कर देवे? वो देख डारही तो ओकर भादो उजार कर दी। मैं बइठार के लेके कथों तोर जांगर नहीं चले। कइसे? कते दुखहिन बइठार के लानत हस। अरे वो तो कका के बेटी वो कथा सुने ला आए, आई हम का जानन दाई। फट शंका, माता मन के मन में जल्दी शंका होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के मन में शंका हो गे, कोन हे? अब एकर अघवा के बुकिंग रहिस ते हमला कार शादी करिस दाई, ये कब आँखी उघारे? तेला पूछंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के मन में शंका हो गे। एक दिन शिव जी के समाधि टूट गे, एती ल देखना हो, अंते ल देखथस, वो लाल लुगरा वाली बता दे, अंते ल देखत हो, ये डहर ल नहीं देखस। अंते ल देखथस, ओकरे बर तो कथा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उसने मन बच के रहू, मैं बोलइया आदमी हूँ, बता देते। आए हे त ये डहर ल देख, अंते ल झन देख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाता है। राधे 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 श्याम से मिला दे, राधे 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 श्याम से मिला दे, राधे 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 श्याम से मिला दे, राधे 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 श्याम से मिला दे। कनी, एको कनी भगवान बर बने टांगो, हाथ ला सब तहु मन बल करो, मन हिच गही नहीं। हमीच मन भजबो, मन चुपे रही रात। सब ला हाथ ऊपर करना हे, अउ जे नी टांगे तेला भक ले देव। जस सुतबे इहाँ जगह नहीं पुरत हे। अतका बड़ वहाँ शीतला माता पहुँचे हे, वहाँ गेट में कंकालीन माता हे। आई? हनुमान जी महाराज, गांव सब देवता तिहाँ बइठे, अउ ओकर करा ते नी भजबे तब दुनिया में जो गाबे वो। कइसे? ऊपर में नरिहर चघे देखत हस नहीं? यहाँ देख, अंते ल देख, उतारे नरियर। ये तो सब बात हे तुम्हर मन की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान की कृपा देख, माता जी खड़े होथे। अरे भजन ल करो बेटा, मैं खड़े हो रे। आशीर्वाद दे बा, ओकरे बर तो पहुँचे हे का? मोर दुर्गा दुलारी, मोर दुर्गा दुलारी न हो, पहुना बन के आवे। मोर दुर्गा दुलारी न हो, पहुना बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। पहुना बन के आवे, मोर बेटी बन के आवे। मोर दुर्गा दुलारी है हो, मोर दुर्गा दुलारी। हा। अब ये कब आँखी उघारे, तेला पूछव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन शिव जी समाधि टूट गे गा, अउ समाधि टूटिस तब शिव जी कथे पार्वती, भोलेनाथ, मोर मन में दू ठन संशय हो। का संशय पार्वती? ये जटा म बइठे ते माईलोगन कोन ए? अउ तोर अघवा कुकिंग रही ते हमला काबर शादी करे रहा? झगरा म तैयार हो गे ददा। शिव जी कथे, तोला शंका होथे वो पार्वती, ओमे शंका का बात हे? आँख के साथ दिखत हे। कोन ए ओ माईलोगन तेला बता। हाँ, त तिही पूछ ले न भाई, तोला शंका हे ते। एकर करेजा म तो आगी बरत रहा। पार्वती कहे लगे, कस वो बहिनी, तोला बइठना के रहिस ते मोर मालिक के चरण में बइठ जाते। कइसे? त मोर घर वाला के तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस ते। कोन हे बोल? अइसे किहिस गा। त ओ जटा म बइठे ते कोन ए ददा? भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से, भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से, भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से, भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से, भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से, भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से, भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। कहे लगे, कस वो बहिनी, तोला बइठना के रहिस ते मोर मालिक के चरण में बइठ जाते। त तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस। कोन हे? तब कहे लगे, पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ, मैं त्रिलोक वासिनी गंगा हूँ। अउ घेरी बेरी ये गंगा, वो गंगा किहिस नी, एकर करेजा म तो आगी बरत हे, ये गंगा, वो गंगा कथस। माता मन झगरा होथे, तेला फोरथे, अउ तुही मन सको, हमर पिराथे। छोकरा मन के दिन भर में एक घांव फूट गे तब बड़े, अउ दाई मन के 17 घांव झगरा होही, 17 घांव फूटथे। वो अंगरी घलोक जानथे, अब फूटना हे रे। ता, वो मुंह बाजत देरी हे, दादा, अंगरी फूटत देरी नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये गंगा, वो गंगा कथस, मैं तोला चैलेंज देत हूँ गंगा, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूँ, त दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। नानमुन बात, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? मैं दुनिया में ऐसे गंगा प्रकट कर दूँ, त दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। गंगा कथे फोकट के चैलेंज झन। हव, हव, कइसे? दोनों बात ठन गे दादा। शिव जी जम्मो गांजा के नशा उतर गे। दू झन माईलोगन झगरा होही तेकर, एक झन छोकरा का चलना। कइसे? शिव जी कथे, हटा न पार्वती, तोरे सेती तो हे, ओला मुड़ी म चढ़ाते नहीं, न झगरा होतिस। एक ठन अउ संशय हे महाराज। का? ये का मुड़ी के माला हे? संसार में हमर बेइज्जती कर दे। ये पार्वती घर वाला काला जपथे दई, ये भूत ल जपथे, परेत ल जपथे, ये का मुड़ी तेला बता। शिव जी कहे लगे, जानना चाहती है पार्वती? कहे, अब जानबो कहिके पूछत हन महाराज। त सुन कि, न तो कुकुर मुड़ी हे, न बेंदरा मुड़ी, त काकर मुड़ी हे? तोर मुड़ी हे। पार्वती कथे, हमर मुड़ी त हमर में फिट हे, अउ कहाँ के मुड़ी? शिव जी कहे लगे, पार्वती, पुनरपि जननम पुनरपि मरणम। पुनरपि जननम, पुनरपि मरणम, पुनरपि जठरे, पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जनम लिया करती है अउ बार बार मर जाया करती है। अउ जे घांव ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरे। 1, 2, 3, 4 कन, ये तोरे मुड़ी के माला हे। पार्वती कथे, भोलेनाथ, त मिहिच मरथों, मिहिच जनम धरथों वो, अउ ते नी मरस, ते का पिए दू बूंद जिनगी वाला पोलियो ड्राप? शिव जी कहते हैं, तू सत्य कहती है पार्वती, मैं राम नाम के अमृत के पान करे, एकर सेती मोर मरना नी होय। तब त कहे लगे, प्रभु, ते मोला प्रेम नी करा, अब प्रेम नी करत त मोला मरही बना दे, प्रेम करते ते महूं ला अमर बना देते। शिव जी कहते, तुमने राम नाम का चाहना च नहीं किया। अब तो कहत हों प्रभु, अब तो कृपा कर दे। तब रामचरित मानस ला शंकर जी ह रखे हे पार्वती कर। कइसे? त रचि महि निज मानस राखा, अपन हिरदय में रचना करके राखे रहिसे। अउ पार्वती बोली तब ओकर कर रखे। त रामचरित मानस ला देवइया कोन हे वो? हमन ला कोन दिस हे? रमेश्वरी हे, मार गारी खावहू का? पार्वती मैया, पार्वती बोलतिस नहीं, त शिव जी रखतिस नहीं, अउ नी रखतिस त हमन पातेन, पार्वती अमर होइस त होइस, हमू मन अमर हो गेन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कथे, भोलेनाथ, हाँ, मैं गंगा चैलेंज दे दे हों, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूं, त दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। यहू बानी सफल कर देते प्रभु। तब शिव जी लीला रचे। तब अरे चित्रकूट जिला में, चित्रकूट जिला में राजापुर गांव जी, राजापुर गांव जी। आत्माराम दुबे, जय हो, आत्माराम दुबे और हुलसी महारानी, हुलसी महारानी। राम नाम गाना भवसागर तर जाना, राम नाम गाना भवसागर तर जाना, राम नाम गाना भवसागर तर जाना, राम नाम गाना भवसागर तर जाना। जिनगी के नैया पार कर जाना, जिनगी के नैया पार कर जाना, जिनगी के नैया पार कर जाना, जिनगी के नैया पार कर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना, राम नाम गाना भवसागर तर जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। चित्रकूट जिला में राजापुर नाम के गांव हे अउ राजापुर में एक ब्राह्मण निवास करे हे। ब्राह्मण के नाम आत्माराम अउ माता के नाम हुलसी। प्रेम से बोल हुलसी मैया की जय। कर्मकांडी ब्राह्मण का भगवान के पूजा पाठ में लीन हे, जइसे बाम्हन तइसने बम्हनिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये जोड़ी जावर ना, बिरले मन ला बने पति अउ पत्नी मिले हे। तहन अनफिटे, हम दुनिया घुमात। कइसे? हाँ, काकरो घर पति मन बने उपास धास वाला हे, त पति खबड़ी हे, पत्नी हे। त गा, आज उपास रबो, त ते मरत रह। अतका लप लप घाम करत हे, हमन लांघन रबो। कइसे? घर वाला बने भक्ति भाव वाला हे, त पत्नी खबड़ी। काकरो घर पत्नी मन बने पूजा पाठ वाली हे, त पति अजरहा। जे दिन उपास रही, ती दिन पी कही अजरहा। त गड़बड़ हो गे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अरे एक झन घर में उपास नी, त सबो झन बरे हो। अभी गोड़लवाही में कथा होत हे, तुमन समझत हो नी? हाँ, इतिल देखा हो, हैं? हाँ। अब गोड़लवाही में कथा होत हे, अब कथा होत हे त ये कथा केवल गाँव वाला मन बरे का? कइसे? ये विश्व बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाँव वाला मन तो पाबे करबो, जियत हन ते मन, सुनत हन ते मन तो तरबे करबो, मर गे तहू तर जथे तक पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवी देवता ले कर पुण्य प्राप्ति होथे। हाँ, तब तो धर्म का आयोजन में देवी देवता ल निमंत्रण देथन, हाँ, हे नी? तब गाँव भर के वहाँ कोटानी फोटानी सब आ गे। मुँह सुनहूँ कहत हरे अइसे कहे, हे नी? ता सब देवता मन आथे कथा सुने ली, इन तो तरना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ धर्म काम होथे त उनकर पावर बढ़ जाथे। हाँ, शक्ति प्रदान होथे ओमन ल। ये भगवान के कथा कोई मामूली थोरे, मोबाइल बंद करो, बता दे। हाँ, मोबाइल बंद करो बेटी हो, हैं? हमरो मन करे अलवा जलवा मोबाइल, हम मन देखन का। तान हो जाही गोड़ाल वाली कथा। अउ जब को ले चुपे रख, ए दारी छोड़ाथंव, ए दारी अउ करबे त अंगरी बताहूँ मैं। हाँ, ध्यान कथा म राखो, अंते नहीं। हाँ, अतका आयोजन होय ते तुंहरे बर। अब भविष्य ले तुम मन ल सुधारना हे। सियाना मन के का हे, ओकर तो अब जाए के बेरा हो गे, नहीं गा? जीवन ल जी गे, काबर आयोजन होय हे? सब भविष्य ल बनाए बर लइका मन सब ज्ञान समझाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जोड़ी जांवर बने, बिरले जोड़ी बने मिले हे। अब भक्ति राखो, घर में उपास एक झन हे, त कम से कम उपास नहीं रह सकत, त सहयोग तो कर दे, त कहाँ पाबे? जे दिन उपास रही, ती दिन पी का जाए। आज करवा चौथ रहूं गो, अउ जल्दी आबे तोर आरती उतारहूं कही। हाँ, जरूर कही। अउ छन्नी अउ दिया मिया ल धर के छत में चघे, ओतके जुवार वो भट्ठी में परे रहिया जा रहा। कोनो मतलब हे तोर करवा चौथ रहे से? कइसे? अब अभी शिव भक्ति अब्बड़ बढ़ गे, जब ले प्रदीप मिश्रा आहे तब ले। इतना दिया बरथे सम्मार के दिन, आज एक दिन इतना दिया बरथे, वो शंकर जी चरचरा जाथे। वो हमर गढ़वार साफ करे हे, देखो न भइया, तुमन कथा बोलइया हो जी, हमें पानी कांजी वाला हो, ये मन तो आगी बारत हे कही। सम्मार के इतना दिया बारथे शंकर जी के मंदिर में, कइसे? हर गांव कुकुर मन मीटिंग हो गे। आज गांव नहीं रहना हे रे, कइसे? शंकर जी के मंदिर में बफर सिस्टम हे कही। हाँ, तो पिसान के दिया बार के लहुटे तो झपटिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, हे नहीं, अभी शिव भक्ति अब्बड़ बढ़े। हाँ, माता मन में अब्बड़ भक्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ब्राह्मणी माता के एको झन बाल बच्चा नहीं हे, दूसरा के लोग लइका ल देखे त रोय, प्रभु, एको झन के कोख में बाल बच्चा दे देते, दया कर देते कहिके भगवान ला आराधना करत हे। दया कर देतेव दयालु, हमरो जिनगी में कृपा कर देतेव। दया कर देतेव दयालु, हमरो जिनगी में दया कर देतेव। मया भर देतेव मयालु, हमरो जिनगी में दया कर देतेव। मया भर देतेव मयालु, हमरो जिनगी में दया कर देतेव। हमरो जिनगी में कृपा कर देतेव दयालु, हमरो जिनगी में मया भर देतेव। हमरो जिनगी में दया कर देतेव दयालु, हमरो जिनगी में मया भर देतेव। मया भर देतेव मयालु, हमरो जिनगी में कृपा कर देतेव। मया भर देतेव मयालु, हमरो जिनगी में दया कर देतेव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मणी रोए लगे दूसरा के लइका ल देख के। ब्राह्मण आ कहे लगे, हुलसी, ते मोर कर रोबे, मैं तोर कर रोहूं, त दुख के निवारण थोरे होही वो। तब कइसे? चल, चल, कांसीपुरी जाबो शिव जी के दरबार, चित्रकूट जिला ले कांसीपुरी लगे। अउ चल कांसी जाबो कहिस ना, तब तो ब्राह्मण अउ ब्राह्मणी दोनों विश्वनाथ के दरबार चले लगे। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल। बोले लागी का? कई झन कथा से कोई मतलब नहीं, वो जतका जुवार ले आहे, उसने मत कर, मोला डर लाग, ये लीले लुलाए बर आहे का रे? चुप्पे रहे त मोला देखे ल नहीं भाई, उसने आए हे त भजन कर। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले, चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले, चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी में जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर, अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लगे। तो शंकर जी में, हाँ, त्रिपुंड चंदन लगे। हिंदू धर्म में के प्रकार के चंदन? चार प्रकार के चंदन। अउ चारे ठन चंदन ला लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहला नंबर के चंदन काकर ए? हे नहीं? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चिरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार। अउ चारे ठन चंदन ला लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहला नंबर के चंदन काकर ए? पार्वती के इंदी बिंदी, जे दुर्गा, सरस्वती, लक्ष्मी देवी पूजा करथे, ते माता मन अइसे बिंदिया लगाथे, अइसे मुड़ी ला डोलावो, वो टिकली लगा के, काय आप मन के चंदन, पहला नंबर। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन अइसे। एक मुठा राख ला धर अउ कनपट के जात ले बोथ जा। आड़े होगे नी? पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चिरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चिरे फाड़े। ये दे, मोर दिखा धुन पसीना में बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे तो ना, अइसे। तेला काबर लगा, दुनिया के मन पाँव पड़थे के? धुन फैशन बर एक गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग, पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ला लगा गलत काम करबे, त नकसुर्रा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नइ बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के घर बिगाड़े जन जन जन। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चिरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीर हमन ला देखो, टीपनाथ ले सरे थे, चिट्ठी जात ले जा। इंडिया ले पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे चंदन। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, करो यदुनंदन का, सफल बनेगा। चंदन दगा न देगी, चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान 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 दगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी में जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर, अब मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लग गे, आंख से आंसू टपके लग गे ब्राह्मण अउ ब्राह्मणी के गा। भोलेनाथ कृपा कर देते, एको झन तो पुत्र दे देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आंख से आंसू टपकिस ना, कृपा हे भगवान भोलेनाथ के, प्रगट होगे दादा भोलेनाथ। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया, डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया, संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले डम डम आपकी डमरू बोले, हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया, डम डम डिगा डिगा डम डम आपके डमरू बोले। हाय भोले, डम डम आपके डमरू बोले। हाय भोले, डम डम आपके डमरू बोले। हाय भोले, डम डम आपके डमरू बोले। डमरू त्रिशूल धरे हे भोलेनाथ, गला म सांप के माला। इति देखना हो, सांप निकले, अंतिल देख, बड़े जान सांप। अब डमरू त्रिशूल धर के खड़े होइस ना, ब्राह्मण अउ ब्राह्मणी डंडा सरन गिर गे, प्रभु, तोर दर्शन हो मिल गे। हाँ, जीवन में दुख हे, तेला जानत हँव। कहे लगे, बेटी, जा मोर आशीर्वाद हे, ई दिन के आत ले पुत्र ही जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ई दिन के आत ले पुत्र ही मोर आशीर्वाद। हौ, ई शिव जी बड़ा विचित्र देवता हे, ओकर मन आगे तेके दिन में परगट। अब मन नइ आइस नी, त सोच ले जीवन बीत जाही। त एक झन उसने बाबा रहय, बाबा हे नी, अब तरिया पार में शिवलिंग माढ़े रहय गा, अउ रोज कुकरा बासत नहाय ल जाय बिचारा। पहिली कुकरा बासे, तब नहाय ल जाय। गौतम ऋषि, रामायण में वर्णन हे, गौतम ऋषि नहाय ल गिस नी, कुकरा बासिस त कइसे? हौ, अब तो कुकराच नहीं, काबर मंदपिया मन सिरा देथे कुकरा ल। वो काला बासी बिचारा, वो बासना शुरू करिस त मंदपिया मन के नजर गड़ जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कुकराच नहीं हे, काला बासी। कइसे? पहिली कुकरा बासे तहन नहाय ल जाय। वो बाबा रहय ते कुकरा बासे, अउ स्नान करे ल जाय गा गंगा में, स्नान ध्यान करे, अउ शिवलिंग रहय तेमे धोवा धोवा चौंर बेल पान चढ़ाय, अउ पूजा करके आय ना, वापसी होय तहन राउत छोकरा गरवा ढीले बर जाय, उ तरिया पार बर। अउ दिया बत्ती जलत हे, धोवा धोवा चौंर चढ़े रहय, तेला देखे त राउत छोकरा घुसिया जाय, ये बाबा पगला गे। लोग लइका खातिर ते ठोमा ठोमा चौंर ल पथरा म चढ़ाथे कहिके, वो दू तीन टेम्पा दे दे ददा। कइसे? हाँ, हल्का ले झड़ जाय चौंर, हे नी? हाँ, इसने करत करत बस, हे नी? शिवरात्रि आगे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिवरात्रि के दिन अउ पूजा करे ल गिन गाँव के मन। हाँ, पूजा करके आइन, जादा कर चौंर चढ़े रहय। ये राउत छोकरा गरवा ढीले ल गिस ते कथे, ये बाबा पगला हे, पगला हे, गाँव के मन घलो पगला गे। लोग लइका खातिर ते चौंर ल फोकट के पथरा म चढ़ाथे कहिके, फेर दू तीन टेम्पा दे दिस गा। अउ तीन टेम्पा दिस नी, अइसे शंकर जी हे, महीना भर पूजा करिस तब बाबा कर परगट नइ होइस। अउ दू तीन टेम्पा दिस ओकरे कर परगट हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, का वरदान मांगबे तेला मांग ले रे भइया, फेर इसने बिहनिया ल झन ठठाय, तोर मार में दर्रत हँव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ते कोन अस गो? अरे मिही त अवघड़ दानी हँव, तोर मार के मारे सिहर गे हँव। दुनिया चढ़ाथे तोर का जाथे, बिहनिया ल ठठाथस। का वरदान मांगबे तेला मांग ले, फेर बिहनिया ल झन मार। वो राउत छोकरा कथे, वरदान देबे गो? कथे, हव। त एक वरदान दे महाराज मोला। कइसे? जेला मैं मर जाय कहँव ते मरी जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेला मैं मर जाय कहँव ना, ते मरी जाय किहिस गा। हाँ, शंकर जी कथे, तथास्तु, चल, चल। फेर आन दिन इसने मत मार। जेला ते मर जाय कबे ते मरी जाय। काबर? वो पूजा करके थोरे परगट करे हे, तो मार मार के परगट करे। त मारे वाला वरदान ल मांगही का? कइसे? जाकी रही भावना जैसी, अउ प्रभु मूरति देखी तिन तैसी। अरे जेकर भावना गलत हे, ते कहाँ बने चीज मांगही गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेला मैं मर जाय कहँव ते मरी जाय महाराज, अइसे किहिस नी। हाँ, शंकर जी कथे तथास्तु, जा, जेला मर जाय कबे ते मरी जाय। अब भगवान के चरित्र हे जी, वो छोकरा वो दिन गरवा चराय ल गिस, वो कले लहुट गे, घर आ गे, अउ घर आइस त लोटा म पानी धरिस अउ दुखी चल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भतका डहर गे, उही डहर ले चीता निकल गे, हिरन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बड़े जान बछवा बरोबर हिरन, वो हिरन ला देखिस ते राउत छोकरा कथे, ये हिरन मरी जाय कि पट ले मर गे ददा, वो तो वरदान पाय रहय। कइसे? अउ हिरन मरिस ताहन ये उठिस, अउ ये हिरन ला तीरहूँ कहिके धरिस गोड़ ल अउ तीरत तीरत जात, बछवा बरोबर हिरन हे जी, एके झन तीरत तीरत अल्लर हो गे। अउ तीरत तीरत जात रहय, पसीना पसीना होइस नी, तब कहे लग गे ओहा, राउत छोकरा, अरे, एला तीरत तीरत लेगत हों तहन घर भर के खहीं, अउ इहाँ एको झन मेहनत करे बर नइ आत, अइसने म घर भर के मर गे का रे किहिस नी, सब्बो बामी सही सलंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहिके। वो तो वरदान पा रहा, जेला मैं मर जाए कहां ते मरी जाए। कइसे? मेहनत करे बर एको झन नइ आथे, अउ लेगहू तान घर भर के कहीं अइसने मर गे कारी किसनी, सब्बो सड़ गे ददा। अउ तीरथ तीरथ में आना थे, अपने मैला ल अपने खूनदारी सजा रहा। कति बहिर बइठे ते नइ जानती, अपने मैला ल अपने खूनदारी, अउ घुसिया के कोन रे, रद्दा म बइठे, ये बइठइया मर जाए कि सबने मर गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त शंकर जी वरदान दी त कोनो काम आइस, अपनो विनाश करिस अउ दूसरा घलोक विनाश करिस। त वरदान अइसे मांगव त तोरो कल्याण हो जाए अउ दूसरा घलोक कल्याण हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोलो सुआ राम राम, अमृत बानी जी, बोलो सुआ राम राम, बोलो सुआ राम राम, अमृत बानी जी, बोलो सुआ राम राम, बोलो सुआ राम राम, अमृत बानी हो, बोलो सुआ राम राम, बोलो सुआ राम राम, अमृत बानी जी, बोलो सुआ राम राम, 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 अमृत बानी हो, बोलो सुआ राम राम, अमृत बानी हो, बोलो सुआ राम राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। ब्राह्मणी ब्राह्मण ला आशीर्वाद दे दी भोलेनाथ के जा, ई दिन के हाथ में पुत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लगे, गर्भवती होगे ब्राह्मणी माता। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे हुलसी महतारी। गर्भवती रथे ते माता मन अति सुंदरी दिखथे। दो समय वरदान हे माता मन ला, एक समय शादी होई ते समय, अउ एक समय गर्भवती होई ते समय। चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, वो दुल्ही दूल्हा बने हे ना, त ओकर ले सुंदर नइ दिख सकत हे। कइसे? दुल्ही दूल्हा बने रहे, मुड़ी ला डोलाओ, सुकुरदुम होथन, कहीं पहिली बात के सही। कइसे? अब बर बिहाव सबे गांव होथे ददा। त नावा नेवा नी दुल्ही दूल्हा आ रथे ते मन कतक सुंदर दिखथे। चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, ओकर ले सुंदर नइ दिख सकत। हाँ, ढेढ़ी सुवासी मन कम समरे रथे, टिंग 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 करत रथे। लेकिन ओला कोनो नइ देखो, घुच नइ आ, तोला देखबो, तोला देखबो। देखी केवल दुल्ही दूल्हा ल देखी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा वरदान, गर्भवती रथे माता ते मन। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे हुलसी महतारी। गर्भवती हे माता हुलसी, अति सुंदरी दिखत हे गा। समय बीते लग गे ददा, हे नी? 8 महीना, 9 महीना, गांव के मन कथे 9 महीना म आ जथे या, 10 महीना हो गे। अरे कई झन के 10वां म आथे रे, 11 महीना हो गे। गांव के मन कथे एको महीना भुला गे होही बहिनी, 12 महीना लग, अब 12 महीना लगही तब तो गांव कथे ये गर्भवती नहीं हे, एला केछुआ जार होय, पलटही तहन मरही कहा। ब्राह्मणी बड़ा दुख होगे, प्रभु मोला का दुख धरा दे, दुनिया में चरित्र नहीं हे तइसने बना दे। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान, दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। गावत वेद पुराण ह थक गे, गावत वेद पुराण ह थक गे, नइ पाविन कोनो पार कन्हैया, दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान, दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं निदान, दुख सुख के तैं निदान करइया, दुख सुख के तैं निदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 महीना बीतिस हे, तब 12 महीना प्रसव आगे ददा। त गा, एक सुंदर राजकुमार, एक सुंदर राजकुमार, एक सुंदर राज दुलारा, एक सुंदर राज दुलारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा, मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक सुंदर राजकुमार, एक सुंदर राजकुमार। एक सुंदर राज दुलारा, एक सुंदर राज दुलारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जोरदार गोरा नारा लइका, मूल नक्षत्र में लइका पैदा ले, जोरदार। आँखी मूंदो, मैं लइका बना। आँखी मूंदो नो, नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 डोमरी, जल्दी से लइका बन जाय। ये दे, मान लो ये लइका हे। ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़। बाबा सूट पहिरे हे लइका। जोरदार गोरा नारा लइका। ये दे, ये लइका के गोड़ हे, ये लइका के हाथ, लइका के मुड़ी, जोरदार। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? हैं? दांत रथे धुन नी रहय? नी रहय ना? अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। भोभला म रसगुल्ला खाथे, बरा म नी जम। गप ले डांट डांट मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जाही, काला ठिकाना पर। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। जोरदार गोरा नारा लइका। कइसे? ये रसगुल्ला बड़ विचित्र खाई हे, दूसरा खाथे, दूसरा के मुंह उलाथे। वो खाही तो अइसे करे, वो खाही ते काला पाक। कइसे? अभी हमर राजिम मेला गे रहेन गा, अउ कथा होइस तब घूमत रहन मेला में। अब मिठाई वाला मन देखिन, कथे, "आन महाराज, एको ठन मीठा खा लूं।" कथे, "ले भाई।" अब बइठेन, "काला देंव?" कथे, "रसगुल्ला ल दे जी, बलाय हस त।" अउ रसगुल्ला ल खात हन तब मैं पूछेंव वो पोरसइया ला, "कस भइया?" कथे, "काय महाराज, हमन एक दिन आयन तो रसगुल्ला ल खात हन, अउ तुमन तो दिन भर ओला पोरसत हो, छियत हो, त लालच लागथे नी?" "लागथे महाराज।" "त खाथो?" "काला खाबे गा, वो तो मालिक ह बइठे रथे जी।" "त दिन भर थोरे बइठे रहत होही।" वाह, कन्हो डहर जाथे महाराज, त गन के जाय रथे। जे ठन रसगुल्ला बेचथन, ते ठन हिसाब देथन। अरे भले गने रहत होही गा, अउ अच्छा लालच जम जात होही, त कइसे करत हो? त मोर कान तीर में बताइस, कोनो झन बताबे महाराज, तोला बतात हंव। कइसे? भले गने रथे, लालच एकदम जम जथे नी, त खाय ल त नी सकन, त कइसे करथन? चुचर चुचरी कहूं मढ़ा देथन। अउ चासनी झलक देथन, मैं टांग ले उठ गेंव गा। अब उठे हंव, देखे, ये रसगुल्ला कतका जुआन, एला अभी बनाए हन महाराज। हाँ, उ दिन ले मैं रसगुल्ला म जाहूं ना देखे, त सबले पहिली वो रसगुल्ला ल देखथंव। अउ एको ठन चेपटा रही ना, मैं समझ जाथंव, एकर काम बूता हो गे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया जय। ता बड़ विचित्र हे, मड़ई मेला जाबे त कई ठन चीज भी देखे ल मिलत रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गोरा नारा लइका मूल नक्षत्र म पैदा ले हे, 12 महीना, बत्तीसों दांत मौजूद, अउ होते साठ लइका रोइस नहीं, त का किहिस? राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम के नाम ले भवसागर में जनम ले हे। हुलसी माता प्रसन्न होगे, बेटा, तोरे बर तरसत रहेंव, त गांव हलचल हो गे, दुनिया में चरित्र नहीं होय, तइसने लोग लइका ही या। वो लइका पेरही बांवल, वह मूल नक्षत्र म जनम ले, अउ रोइस वोइस नहीं हे बहिनी। हाँ, वह राम किहिस कथे, त बने किहिस का? राम कहिना कोई गलत हे का? लेकिन दुनिया ओला भेव मानत हे। ये बात ला आत्माराम सुंदरी कहे लगे, हुलसी, ये लइका ल दुनिया स्वीकार नहीं करत हे वो। अगर मोर सर रहना हे ना, त लइका ल तोला त्यागे लागही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये लइका ल तोला त्यागना पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे गोठियाथस महाराज? इही लइका बर हम जगह जगह माथा टेके, अउ आज ये लइका आगे त एला त्यागना पड़ही कथे हुलसी, ये लइका ल तोला छोड़ना पड़ही। रोए लग गे हुलसी। आज तोर पिता दुश्मन हो गे बेटा, तोर बिना मैं कइसे रहूं लाला, मैं का करूं बेटा रे। रोए लग गे। ओतकी जुवार एक झन दासी माता पहुंच गे। दासी माता कथे, दाई, काबर रोवत हस, का बतांव? महतारी, ये लइका ल एकर पिता स्वीकार नइ करत हे। दाई, त पिता स्वीकार नइ करत हे, तें त महतारी अस ओ। जा न लइका ल धर, मोर संग पालन पोषण करबे। नइ जा सकों बहिनी, काबर? पति मोर जिंदगी, अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जहूं, ते तर जही मोर आत्मा। नारी बर पति देवता ए, अब पति ल छोड़ के मैं नइ जा सकंव। ए लइका ल तिही लेग जा, आज ले तिही एकर महतारी अस कहिके दासी ल सौंप दिस गा। वो दासी वो लइका ल धर के चले जात हे। हुलसी माता प्राण ल त्याग दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मण ल शरम हो गे, हे भगवान, लइका ल छोड़ा देंव त मोर पत्नी बीत गे, अब पत्नी बीत गे त मैं का करहूं कहिके ब्राह्मण शरम में मर गे। देख, माता पिता बीत गे, लइका ल धर के दासी जात हे त आसन डोले लग गे पार्वती के। भोलेनाथ, ये लइका के जीवन में दुखे लिखे हस वो। एक तो माता पिता लोग लइका बर तरसत रहिस हे, हैं? अब पुत्र आगे त दई ददा बीत गे, लइका के जीवन में दुखे लिखे महाराज। शिव जी कहे लगे, पार्वती, आगे चल के बड़े जान संत बनही। अउ दुख ल भोगे नइ रही, दूसरा के दुख ल थोरे समझही। ये लइका ल धर के दासी चले लग गे। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तो लागा ला, दू बूंद लहू के तो लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तो लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। मया के अचरा मा बांधे तैं मोला, चरण में राखे ये अभागा ला, चरण में राखे ये अभागा ला। मया के अचरा मा बांधे तैं मोला, चरण में राखे अभागा ला, चरण में राखे अभागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तो लागा ला, दू बूंद लहू के तो लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। रोए लगे, दासी धर के वो बनवासी मन करा कुटिया बना के लइका ल पालन पोषण करे लग गे। नाम रख दिस ओकर राम बोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओते साठ राम केहे रहा, एकर सेती वो लइका के नाम राम बोला पड़ गे। गौ माता गोरस पिया के लइका ल आठे पाठे बढ़ात हे। हाँ, समय बीते लग गे, 5 बरस के हो गे राम बोला, लेकिन लीला भगवान के देखा, जे पोसत रहिस महतारी तेकरो प्राण निकल गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो सहारा बने रहिस हे, वहू महतारी के प्राण निकल गे। रात के भोजन पाइन आराम करिन, बिहनिया त लइका उठ गे, लेकिन महतारी नइ उठिस। माँ, उठ न माँ, मोला कोन भोजन करही? मैं कोन ला माँ कहि पुकारहूँ कहिके लइका रोवत रहय गा। गाँव के मन आके देखिन ते कहे लगे, बेटा, अब ये नइ उठे जी, एकर प्राण पखेरू उड़ गे, का करे? हाँ, दाह संस्कार कर दिन, लइका घेरी बेरी माँ कहिके रोए लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला बेटा, मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी में खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो महामाई, मोला गोदी मा खेला ले। मोला बेटा कहिके बुला ले वो माई, मोला गोदी में खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो माई, मोला गोदी मा खेला ले वो मोर दाई। तोर बिना कोनो नइ हे मोर, अर्जी सुन ले दाई मोर। बिना कोनो नइ हे मोर, अर्जी सुन ले दाई मोर। पावत हों दुख भारी, मोला गोदी में खेला ले दाई। मोला बेटा, जय हो, मोला बेटा कहिके बुला ले वो माई, मोला गोदी में खेला ले वो मोर दाई। मोला बेटा कहिके बुला ले वो माई, मोला गोदी मा खेला ले वो मोर दाई। रोए लगे लइका, महतारी पोसत रही तहू बीत गे गा। का करे? पार्वती माता के आसन डोले लग गे। ब्राह्मणी के रूप धारण करके पार्वती पहुंचे लग गे। कहाँ? वो लइका करा। बेटा, ए ले ले, दूध पी ले रे। तें कोन अस माँ? कथे महूँ महतारी च हों बेटा, तोर माता के संगवारी हों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोज दिन पार्वती मैया सुबह शाम पहुंचत हे। हाँ, राम बोला करा, शिव जी कहे लगे, पार्वती, कतक दिन ओ लइका के देखभाल करबे? कथे, लइका के जीवन में दुखे लिखे महाराज, महतारी बीत गे, पोसत रही तहू महतारी बीत गे। ये लइका के कोई थे भाव बना दे। तब शिव जी के एक झन चेला रहय, ओकर नाम रहय नरहरि दास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो नरहरि दास ला कहे लगे, नरहरि। कथे, काय गुरुजी? राम बोला नाम के लइका बनवास में समय बितात हे रे भइया, ओला साधु के संगत लगा लेते। अब का होही गुरुजी, तोरे काम करे बर मैं साधु बने हों। धरिस कमंडल खड़ऊ पहिरिस अउ राम बोला निवास करे हे तिही जंगल में वो नरहरि दास पहुंचे लग गे। त गा, भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे। हाँ, एला छोड़ो अइसे अइसे। अब कइसे करबे? बड़ गर्मी घलो हे गा। वो तो कूलर काम नहीं करत हे, हे नहीं? अब अइसे बजाहू का? अब अइसे मत करो, अइसे करे। हमला का करना हे दई, आहे ते भजही के। ताली बजाओ, हे, सब ला भजना हे जोरदार। हाथ ऊपर जोरदार, मन आनंद हो जाए। भजन बिना तो नहीं तरे, भजन बिना तो नहीं तरे। मानुष तन चोला रे तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे, भजन बिना तो नहीं तरे रे। मानुष तन चोला रे तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीता।